ए तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। मोर सही दीवाना कहाँ पाबे वो। मैं साहू टुरा आंव, मैं साहू टुरा आंव पूछत आबे वो, मैं साहू टुरा आंव पूछत आबे वो। हवन करा ले साहू के नाम के वो, माँ कसम, माँ कसम, बने गोसैया पाबे। हवन करा ले साहू के नाम के वो, माँ कसम, माँ कसम, बने गोसैया पाबे। तो जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के छोटे भाई झामलाल साहू अपन जोहार मितान चैनल में स्वागत करत हूँ, welcome करत हूँ। तो संगवारी हो, आज आए हन हमन बैजलपुर साहू टूरा के यहाँ। तो संगवारी हो, आप मन तो जानते हव साहू टूरा कौन है और कहाँ के रहने वाला है संगवारी हो। तो काफी बहुत सोशल मीडिया में भी चला संगवारी हो। तो संगवारी हो, आओ एखर से जानकारी लेबो कि हमर जोहार चैनल में आए है पहली बार। तो सबसे पहले तो हमर जोहार मितान में आए तेखर बर बहुत दिल से शुक्रिया अदा। तो सबसे पहले तो हमर जोहार मितान में जय जोहार है भैया आप मन के। जोहार है भाई, जय छत्तीसगढ़ है। तो आप मन के बच्चा ला तक जय जोहार है। जय जोहार। कैसे छो बाबा? जय जोहार बोल। जय जोहार। तो देख लो संगवारी हो, अभी हमर साथ जोहार। दो झी हीरो, मतलब सुपरस्टार हीरो माने जाए तो गायक साहू टूरा के बच्चा साथ अभी हवा हमर साथ। तो चलो संगवारी हो, एखर से गोठ बात करथन। तो भैया जी, आप मन जैसे फैमिली में रथव तो कौन कौन रथव? मैं हूँ और मोर भाई ही, मोर यहाँ मैडम ही, कामनी साहू, मोर माँ ही, और फिर ये हवे शिवांश दादा। अच्छा, और अभी एला कतेक दिन हो गए हैं? अभी 6 महीना हो गए। 6 महीना। अच्छा, तो चलो संगवारी हो, आगे तरफ ला बढ़ाथन। तो सबसे पहली आप मन हमारे दर्शक मन ला बताओ कि अपन कला के सफर ला कैसे स्टार्ट करे हो? मोर कला के सफर बचपन से रहिस हवे। रामचरित मानस गात रहे हूँ, है ना, आज भी रामचरित मानस गाथन, है ना, वही ला पहला प्राथमिकता रहिथे। और छत्तीसगढ़ में सब पब्लिक मन के मया दुलार आशीर्वाद है कि छत्तीसगढ़ी भी पसंद करिस, है ना, जसगीत भी गाथन हमन हा। अच्छा। तो माँ सरस्वती की विशेष कृपा है, है ना, और पब्लिक मन के आशीर्वाद है, है ना। अच्छा। बचपन से रामचरित मानस के माध्यम से ही यहाँ तक के सफर है, पूरा हुआ के दिन। तो भैया जी, जैसे कि आप मन अपन कला के शुरुआत ला करे थव, फिर कला ला कैसे स्टार्ट, मतलब चालू करे हो कि मोला संस्था बनाना है, महू ला एक गायक बन के, इसे कैसे टाइप करे हो? बचपन से रहिसे, हाँ। हाँ, हाँ। मतलब गाना गाना इसी टाइप की संस्था ला आगे सोच नहीं रहिस के, है ना। अब बाढ़त गे तब फिर समझ में आत गिस कि संस्था चलाना चाहिए के। अच्छा। और गायकी तो बचपन से रहिस हवे, है ना। और आगे बढ़त गिस फिर मन ह ज्यादा लगत गिस कि कुछ संस्था चलाना चाहिए। फिर तोर मया के सुरता एक ठो हमन कार्यक्रम बनाए के लिए, है ना, तो आज सफलता मिली। हाँ। तो भैया जी, जैसे संस्था में आप मन स्टार्ट करथा, तो सबसे पहले आप मन दर्शक मन ला, पब्लिक मन ला कौन सा गाना सुनात हो? फर्स्ट गीत हमन गाथन, सुर के देवैया दाई, सुर के देवैया दाई, कंठ मा समा जा वो, मैं गावों दाई सातों सुर मा, राग ल बता जा वो, मैं गावों दाई सातों सुर मा, राग ल बता जा वो। ऐसे कुछ गीत है। अच्छा, बहुत बढ़िया भैया जी, आप मन हमर जोहार मितान मा बहुत अच्छा प्रस्तुत करे सरस्वती वंदना। तो भैया जी, जैसे आप मन संस्था खोले हो तो कब से, मतलब कौन सा सन से स्टार्ट करे हो? और ये करीबन हमन ह 15, वो चले बर लगभग मैं ह 2008-9 से या 7-8 से कहिदे। हाँ, हाँ। रामायण ला। और बहुत पहले कहे जा सकत है, है ना? लेकिन 7-8 से मैं अपन रामचरित मानस ले स्टार्ट करे हूँ। अच्छा। और करीबन वही 14-15 ले छत्तीसगढ़ी कार्यक्रम के संस्था स्टार्ट है। अच्छा। हाँ। तो जैसे कहे जाए तो संस्था के कोई पीछे अउ हाथ है का कोनो भाई के, आप मन के आगे बढ़े से सफल होए त? एक हवे मनोज भैया, हमर कार्यक्रम के अध्यक्ष, जो बचपन से मोर संग तबला बजाथे, वो आज भी पूरा पूरा सहयोग रहिथे ओकर, है ना? हाँ, हाँ। तो ओकर बहुत बड़े सपोर्ट है मनोज भाई के, मनोज साहू जी, है ना, बड़े भाई हो। अच्छा। हाँ। तो भैया जी, जैसे आप मन ला कैसे पहचानिन, कौन सा गाना से आप मन ला पहचान मिलिस हे? वो मैं साहू टूरा और हवन करा दे, ऐसे कुछ गीत रहिस हे, अच्छा। है ना जी? तो हमर दर्शक मन ला दो लाइन सुना के बता देते हो। साहू टूरा ला सुनाओ। तो देख लो संगवारी, ओकर बच्चा से स्टार्ट कर दे गाय के। हाँ, वो गीत है। हवन करा ले साहू के नाम के वो, माँ कसम, माँ कसम, बने गोसैया पाबे। हवन करा ले साहू के नाम के वो, माँ कसम, माँ कसम, बने गोसैया पाबे। अच्छा, बहुत बढ़िया। और भैया जी, इसके बाद एक और गाना है, उसको भी सुना दो। मैं साहू टूरा। हे तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना मोला गोसैया बना ले वो। मोर सही दीवाना कहाँ पाबे वो, मैं साहू टूरा आंव, मैं साहू टूरा आंव पूछताबे वो, मैं साहू टूरा आंव पूछताबे वो। अच्छा, बहुत बढ़िया भैया। तो भैया जी, जैसे आप मन साहू टूरा के नाम बहुत फेमस हो, तो ये गाना ला खुद लिखे हो कि कोई और रचयिता करे हे? सपोर्ट करिस सुखी भाई हा, अच्छा, है ना? अच्छा। और हाँ, सुखी भाई सपोर्ट करिस, बाकी सब गीत में अक्सर मैं खुद लिखे हूँ। अच्छा। हाँ, तो दोनों मिलके लिखे रहे हैं। और सुखी भाई बहुत बढ़िया मित्र है मोर, है ना? तो ये गीत ला संग में मिलके लिखे रहे हैं। हाँ। तो ये गाना ला कैसे टाइप, मतलब, लिखे के दिमाग में आइस कि साहू टूरा लिखूं तो फेमस भी हो जाए, ये मन में रहिस कि नहीं रहिस? अब ये गीत मन हा अचानक से लिखाथे, है ना? कोई गीत ला अगर लिखाओ कि बैठ नहीं लिखावे, है ना? वो पता नहीं रहे कि कतका बे आ जाथे, तो माँ सरस्वती की विशेष कृपा रहिथे, है ना? अच्छा। तो लिखे ल बैठो कि भी नहीं लिखावे, कविता ला लिखे जाथे बैठ के। अच्छा। लेकिन एक प्रकार के कविता च गीतो हा, मगर कविता लिखना और गीत लिखना दोनों में अंतर है ना। अच्छा। अचानक से आथे माइंड में कभी गीत हा, और कविता ला बैठ के लिखे जाथे, और सोच सोच के लिखे जाथे कविता ला। लेकिन गीत के जो मुखड़ा मन है वो अचानक से बनथे और विशेष कृपा माँ सरस्वती के रहिथे ओमा, है ना? ऐसे टाइप के रहिथे। तो भैया जी, जैसे कि आप मन की पढ़ाई के बात करत हो, कहाँ तक पढ़े? 12वीं तक पढ़ाई करे मैं। अच्छा। ज्यादा पढ़ाई नहीं कर पाया। अच्छा। हाँ। तो अभी आगे नहीं सोचे हो भैया कि अब मैं पढ़ूं? नहीं, अब पढ़ के भी का करना है, है ना? नहीं पढ़ना है, पढ़ाई में इंटरेस्ट नहीं है। और दो तीन बार कॉलेज में फार्म भरे हूँ। अच्छा। और फेल हो जाऊँ कि ना, पेपर नहीं दिलाता मैं, है ना? तो इसी टाइप के मोर पढ़ाई सफर है। 12वीं पास हूँ और कंप्यूटर डीसीए करे हूँ, है ना? तो भैया जी, जैसे अभी के नेचुरल ला देख के कौन सा गाना आप मन के अभी आने वाले है? अभी आने वाला है, एवीएम से आने वाला है गीत, और बहुत सारे चैनल से आने वाला है, एवीएम से आने वाला है एक ठो गीत। तो ओला दो लाइन सुना के बता दे। वो गीत है, ए ठाए माल हे समधिन सेटिंग खोजत हे, लगे हे रे जुगाड़ म। ए ठाए माल हे समधिन सेटिंग खोजत हे, लगे हे रे जुगाड़ म। ए ठाए माल हे समधिन, ऐसे कुछ गीत है। अच्छा। जेन एवीएम से आने वाला है। अच्छा। तो अभी रिलीज नहीं हुआ है? नहीं हुआ है, नहीं हुआ है। अच्छा। मंच मन में गाथन एमन ला। अच्छा। और बहुत जल्दी आने वाला है। अच्छा। तो चलो संगवारी हो, अगला वीडियो में फिर मिलथन, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। और भैया ला बहुत बहुत धन्यवाद जो आप जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर जोहार मितान चैनल में अपन कीमती समय ला दे हे, तो बहुत बहुत धन्यवाद। तो चलो संगवारी हो, अगले वीडियो में फिर मिलथन नया कलाकार के साथ। तो चलो। धन्यवाद।